सफर है ओ चाचा सफर है चाचा सफर है ही तो मरियम जो आवाज आई भेण पंहिंजे भाउ खां मुंहुं छो थी मोड़ी काहे मुझको को रिश्तो के कातिल से न भेण तू तो कठोर जिंदगी जे मेरे पानी में पलजंद कमल जो फूला है आई मां बिना मंजिल जे रस्तन जी धूड़ आया जिंजू न को महागान मकान पर तोसां तो मुंहिंजो रत जो रिश्तो आहे काहे मुझको रत जो रिश्तो के एड़े इंसान सां जेका पंहिंजी लोभ कान हथन में हथियार खणिजी भागेलो मर्जी पंहिंजा पलान तो कंदो वते हाँ मां मञा थो त मूं उन वॾेरे खे मारियो आहे जंहिं सिर्फ़ सुखां खे हासिल करण लाइ मुझे साईं रखे जे विच में वेढ़ांद विधी ऐं साईं रखे के कमज़ार जे हथां माराए उन जे कूड़े खून जो इल्ज़ाम मुझे मथां मड़ियो तो अथम त माण्हुनि खे पंहिंजे मन जी ओघ ढकण लाइ लफ़्ज़नि जूं ख़ूबसूरत चादरूं हूंदियूं आहिनि जेकॾहिं तूं एतिरो ई सचो है त तूं इहा ॻाल्हि ॻोठ वारनि जे साम्हूं पहिरीं छो न कई हाँ माना त तुंहिंजे अंदर में शैतान हुयो न तॾहिं ॻोठ जे मुजेरी खे मारे हिन सुखा खे साण करे वरी जंग वसाई छा लाइ हाँ हिन सुखा खे हासिल करण लाइ न मां त आहीं न तोखे कहिड़ो क़दर औरत जी इज़्ज़त ऐं अज़मत जो मर्द त सिर्फ़ जिस्म जो फतह थी सघे थो रूह खे त औरत ई फतह करे सघे थी ये लफ्ज़नि जा तीर आहिनि मुझी पाकाईअ खे पलीत न कर सुखा खे खणी वञण जो ॾोह सिर्फ़ इन करे कयुमि त जीअं मां पंहिंजो पाण खे बेगुनाह साबित करे सघां जंहिंजे करे मुंहिंजी भेण जी ख़ुशियुनि में ज़हर मिली वियो आहे ऐं मां थारेलो थुअर मथां पंहिंजा पेर पितूं कंदो थो वठां अॼु मां साबित कंदुसि त सुखां जो सुख फिटाइण वारो केरु आहे सुख सां गॾु असां समूरनि जो सुख फिटाइण वारो ॿियो केरु न आहे तूं आई तूं वरियाम न चाचा न वरियाम को बि कुधो कम न कयो आहे वरियाम को बि कुधो कम नाहे कयो तूं हिनजे मथां ठकंदी ठकी छोकिरी माना त हिन सां तुंहिंजो कारो मोह थियण आहे चाचा कोठ जी लज मथां अहिड़ो इल्ज़ाम हणो जेको बर्दाश्त करण जहिड़ो हुजे वरियाम हक़ ते आहे जेको तव्हां सम्झो था अहिड़ो कुझु बि न आहे चाचा इहे कुझु बि न आहे वरियाम जे इश्क में एतिरी त अंधी थी वई आहे छोकिरी जो एतिरा लाश किराइण खां पोइ बि तूं हिनजे मथां ठक बि ठकी मां मञा थी चाचा त मूं बदनसीब जे करे ज़िंदगियूं वीरान थियूं हयातियूं कुझियूं पर इहो सभु कुझु करण वारो वरियाम न पर मुजेरी अमीर हुयो हुन पंहिंजी अंदर जी हवस पूरी करण जे लाइ इहे हरबा हलाया चाचा मुजेरी अमीर हुयो त पोइ उन वक़्तु वरियाम बि मुजेरी अमीर जो ख़ासि माण्हू हुयो पोइ छो न ॾिए पंहिंजी बेगुनाही जो सबूत मां मञा थो
तमाम मुजेरी जो खास माण्हू हुयुसि पर मूंखे इहा कल ई कान हुई त मुजेरीअ जी अखि सुखा में आहे। जेकर मूंखे इहा कल हुजे त मां ईअं करणु कॾहिं बि न ॾियां, पर तव्हांखे मुंहिंजी ज़ुबान ते यकीन कोन ईंदो। अॼु मां भले पाक ते हथ रखी इहो साबित कंदुसि त मां बेगुनाह आहियां। जॾहिं बाबे चाचे सौराब खां सुखां जो संग घुरियो त हुन साफ़ साफ़ इनकार कयो ऐं पोइ तव्हां सां मिटी की। इन ते वॾेरो मूंखे इज्जत ऐं गैरत जा ताना ॾींदो रहियो ऐं पोइ साईं खे मुंहिंजे विच में बेड़ांग थी। साईं खे त मूं रस्ते ते रत में लाल ॾिठो, मां उन खां पुछण लाइ जीअं भॻुसि त पोयो कमदार माण्हुनि जी लोथ वठियूं ऐं चवंदो पियो अचे त वरियाम साईं खे मारे विधो आहे। साईं जी बंदूक खणी पंहिंजी जान बचाइण लाइ उन्हनि जे मथां फायर कंदो कंदो जंग जो झांगी थी वियुसि। क़ुरान जो कसम खणी थी चवां त मुजेरी अमीर जी अख में मिरुअ जो वार हुयो। तो कोई सुखा किने गाली शायदी तो मेरी छो न दी के बुधाया उन हवेली में त के बुधड़ो वारो ही न हुयो। छो त आया औरत ज़ात कुछा थी कारी मरा सिबा जब चवण खां इन्ही सूर सड़ा गणती मंझ गणा बिना कीअं वजूद न। मुजेरी वटि साम छा पड़ियसि। कुछ ॾींहंनि खां पोइ हुन पंहिंजे अंदर जे शैतान जी आस पूरी करण लाइ मुंहिंजी इज़त में हथ विधा। मां हवेलीअ जी दीवारुनि में भॼंदे भॼंदे आशिदारी दर आहूं कयूं, पर उन हवेलीअ में मुंहिंजा सॾ ॿुधण वारो केरु बि न हो। मूंखे ईअं महसूस थी रहियो हुयो त हवेलीअ जे ॿाहिरि बीठल पहिरेदारनि जी इज़तुनि सां इहो ई हशर थियो हूंदो जो हू कननि खां बोड़ा ऐं ज़बान खां गूंगा बणिजी मिस्र जी बाज़ार में विकामिल गुलामनि जियां चुपन ते चुप जी मोहर लॻायो बीठा हुया। हू पंहिंजी इज़त जी हिफ़ाज़त जे लाइ आसमान ॾांहुं हथ खणी अलाह साईं खे हीला कया तो वरियाम वसीलो बणिजी कहारी मुजेरी जे कंध ते कड़कियो। वरियाम मुजेरी के मारे हिक सुखा जी इज़त के नाहे बचायो। हुन हिन ॻोठ जी हर न्याणीअ जी लांगड़ लोई ऐं लॼ खे बचायो आहे। चाचा लॼ खे बचायो। जेकर अञा बि सम्झींदो त माडो ई आहे त पोइ मूंखे मार चाचा मार। मां न वॾेरे जा हथ सिर्फ़ इन करे कपिया छो त उहे हथ असांजी इज़तुनि तरफ़ वधंदा हुआ। मां उन कसबीअ जो कंध सिर्फ़ इन करे कपियो
तो जॾहिं बि कंध भराईंदो हो तो उनजी नज़र असांजे ॻोठ जे न्याणियुनि मथां पवंदी। मां उनजा पेर उन करे कपिया तो उन्हनि पेरनि सां पंध करे धूतो बणिजी असांजे दरनि ते ईंदो हो। बस पुट मूंखे यकीन अची वियो आहे तुंहिंजी सचाई सोभारी थी मूं हार मञी तो असां अंधनि खे नूर ॾिनो आहे छो जिन मुंहिंजे पुट खे मारियो उहो सीनो ताड़े पिया घुमनि ऐं तूं बेगुनाह बेवस लाचार बणिजी पंहिंजी सचाई जो सबूत पियो ॻोल्ही पुट सबूत पियो ॻोल्ही। चाचा मां बेगुनाह हूंदे भटकंदो रही ऐं उन जे एवज़ मुंहिंजी भेण खून बाह जहिड़ी बाह में चलंदी रही। चाचा मां त पंहिंजी हिन भेण जो गुनाहगार आहियां। कोई गलत है तो मेरे बाप के सब पुट त चवंदा आहिनि इल्म इंसान जी टी अख हूंदी आहे जहालत इंसान खे जानवर बणाए छॾींदी आहे। अॼु मूंखे ॿुधाए त ख़ुदा जे कहिड़े कानून में इन्हनि कुझु रीतियुनि ऐं रस्मुनि खे जाइज़ करार ॾिनो वेंदो आहे जेके सिर्फ़ पंहिंजे मुफ़ाद ख़ातिर ठाहियूं वेंदियूं आहिनि। तूं सच थो चईं पुट न नबीअ जे निज़ाम में न असहाबियुनि जे आइन में न इमामनि जे उसूल में न क़ादर करीम जे क़ुरान में इहो लिखियलु आहे। इहो त असांजे गंदे ज़हन जी पैदावार आहे इहा असांजे गंदे ज़हन जी पैदावार आहे। ऐं हथ ॿधी पंहिंजे सिंध वासियुनि खे अर्ज़ु कंदसि ख़ुदा पंहिंजे औलाद खे तइलीम ॾियो ख़तमु करो इहा जहालत ख़तमु करो इहा क़बाइली जहिड़ा खून मां इहे रस्मूं ख़तमु कयो। चाचा इहा सोच तव्हांखे अॼु आई आहे अगरि इहो पहिरीं सोचो हा तो हवा जी जिंदगी में इहो अज़ाब न अचे हा। सही थी चईं थी हवा जो गुनाहगार आहियां अॼु खां पोइ हवा ऐं सजण खे हिक ॿिए खां धार थो कयां। हीउ खून वारो दाग पंहिंजे चेहरे तां हमेशह हमेशह लाइ मिटाइण थो चाहियां। मूंखे माफ़ कजा दी। चाचा इहा ॻाल्हि तोखे चइनि चङनि जे विच में वेही करणी पवंदी पर मुंहिंजो बि हिकिड़ो अर्ज़ु आहे वरिया तोखे सुख सां शादी करणी पवंदी।